यहाँ के नजारा बहुत अच्छा लगत हे। मस्त दिखत हे। देखिए एक जने। तो जय जोहार संगवारी हो, हमन ह अभी जात हन भोलेनाथ के दर्शन करे बर अंजनिया। मोर साथ में देख सकत हो आप मन ह, राजीव राम ब्लॉग वाला घलो हे साथ में, ओहू हर आए हवय शंकर भगवान के दर्शन करे बर। और पूरा देख सकत हो, हफरत हन हमन ह। पूरा हालत खराब हो गई। पूरा हालत खराब हो चुके हवय। देख सकत हो, सब पैर ला पूरा धर दे हे, थोड़ा रेंगे नहीं सकत हे। हाँ। और फ्रैक्चर हो गई यार। हाँ। ओकर वजह से ज्यादा। और सामने कोती दिखाथंव, कुछ ऐसे हे, जंगल हे, देख सकत हो संगवारी हो, घना। हाँ, देख सकत हो, पूरा पसीना पसीना हो चुके हे और ये भी हो चुके हे। पूरा हालत खराब हे, लेकिन भोलेनाथ के जगह में आके पहुंचे। हाँ, एती देख सकत हो आप मन, मस्त नजारा हे, पथरा हे बे। और संगवारी हो, आप मन ला नीचे कोती नहीं दिखा पाए हंव, करके क्षमा चाहत हंव आप मन ला। और एती देख सकत हो, मंदिर हे बाबा, देख सकत हो। तो संगवारी हो, फाइनली हमन पहुंच गए हन। देख सकत हो आप मन ह, अंजनिया, यहाँ टॉप में मंदिर हवे। बैठो। हाँ, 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 बेटा, बाबा जी देख सकत हो आप मन ह, एती मंदिर हे। अब पूजा करहूँ संगवारी हो। हाँ, देख सकत हो, पूजा करत हे राजू राम ब्लॉग। देख सकत हो आगे से, और मैं जाने वाला हूँ, देख सकत हो आप मन। संगवारी हो, मैं ह अभी टीका लगाने वाला हूँ, देख सकत हो आप। हाँ। और लोगों में ये बरसात के मौसम में जेन जेन लोगन मन फोटो खाए के बिकट शौकीन हावो ना, तो आप मन ए खबर ला बने चेत लगा के सुनो, काबर के मुंह हैरान करे वाला। तो संगवारी हो, देख सकत हो, ठीक है ना, लगा सकते हो। बहुत मुश्किल, बहुत दिक्कत के बाद से आ रहे मन। ये दे ला आए पूरा सामान हे, का चीज हे? मुर्रा, झालमुड़ी बनी एकरा। अरे तो ओनर, दुकान के ओनर। चल, चल, जल्दी दुकान लगा तो एक प्लेट लगा मोरो जल्दी। चलावा जी, चलावा, चलावा। इधर टीका लगवा सबके में। चला। चल दे, देख टीका लगावा तो हम पूजा करो। तो ओकर घोन हे। कछु नहीं धरे, कुछ नहीं, पाँव परना जाथे ना। हाँ, पहले पाँव पर लेबे। चल दुर्गा, चल। आ जा। वो तो बाबा कर जा। चलना तो उठ गए थे, होती जा देख गा। उधर आ, आगे बात हो जा। जा। हाँ, नहीं सकस गत हे। देख बढ़िया दिखत हे। ओ, भैया तो का उठारे नहीं सके। झोला कहाँ है? वो झोला? वो छज्जा में जय भोले बाबा पार करेगा। हे डमरू वाले बाबा, कृपा करबे शिव शंकर भोलेनाथ, कैलाश के रहने वाले शिव डमरू वाले बाबा, श्री शिवाय नमो नमो नमः शिवाय। जय शिव शंकर भोलेनाथ गुरुदेव। कृपा करे माता। जय अब मन ह ये साइड में पूजा करत हवे मंदिर में। अउ संगवारी हो, मैं ह 7 साल बाद आत हूँ यहाँ पूजा करे बर। तो बने रहो ब्लॉग में, अउ बहुत कुछ देखे बर मिलही आप मन ला। अउ अभी हो गए हवय बिहना के टाइम में संगवारी हो, देख सकते हो आप मन। ऐसी दर्शक मन हवय, ज्यादा झन नहीं आए हैं। अउ देख सकते हो, बोल बम। अउ ये साइड घलो देख सकते हो आप मन, इतने हवे। अउ ये साइड भी देख सकते हो आप मन ह, टीका लगाथे। तो आप मन ला दिखा चुके हैं मंदिर कोती ला। अउ फिर जाथन संगवारी आप मन ला कुछ पहाड़ के दर्शन कराओ आप मन ला। देख सकते हो एती राजू राम ब्लॉग हवे। अउ बढ़िया बढ़िया खिलौना आए हुए हे। देख सकते हो एकर कितना है यार? मात्र 30 रुपया देख सकते हो। अउ बलून हे देख सकते हो, जेला फुग्गा बोलथन, ओकर 10 रुपया हे। मस्त लइका मन बर हे खिलौना। अउ आप मन ह देख सकते हो, टैटू बनवा सकते हो, एक ले से एक देख सकते हो आप मन ह। अउ भैया बनाथे देख सकते हो आप मन ह। अउ पान घलो खा सकते हो आप मन ह, मीठा अउ जर्दा सब प्रकार के मिलही आप मन ला। तो यहाँ आके आप मन ला बहुत आनंद आही। तो आप मन ला दिखाने वाला पहाड़ कोती ला, तो बने रहा ब्लॉग में। तो संगवारी हो, हमन आ चुके हैं, देख सकत हो आप मन ह पहाड़ में, देख सकत हो एती बैठे हुए हैं और लड़की ह इधर है, एती है, देख सकत हो आप मन ह भांची, देख सकत हो आप मन ह एक बार। देख सकत हो आप मन ह अंजनिया के कुछ ऐसे है माहौल। तो फुल एकदम मस्त लोकेशन है संगवारी हो, आप मन आहू तो मजा आ जाही आप मन ला घलो। और कुछ ऐसे है, अभी बिहना के टाइम ना, ओकर सेती ज्यादा भीड़ नहीं है, काबर कि मोला पूजा करना रहिस, ओकर सेती मैं जल्दी आ गया हूँ। और देख सकत हो आप मन ह कुछ ऐसे है। आओ दिखे संगवारी, वो साइड है हमर गांव ह। तो आप मन ला आके मजा आ जाही यहाँ। देख सकत हो पथरा कैसे टिके हुए हैं। और मैं पूरा टॉप में आ गया हूँ, देख सकत हो आप मन ह। पूरा मस्त व्यू है। ओ, देख सकत हो आप मन, मैं यहाँ आ चुके हैं। और नीचे दिखा, देख सकत हो पूरा खाई। तो यहाँ एक ठो गाना शूट हो रही संगवारी हो, आप मन ला याद दिला दव, कब तय निकलबे रे मोर चंदा, देखे बर तोला तरसत हे तोर दीवाना रे। ये वाला गाना संगवारी हो यहीं शूट होए हे कुछ कुछ पार्ट ह। और देख सकत हो आप मन कुछ ऐसे है। और वो साइड पथरा ही पथरा है, मस्त देखने लायक है जगह। देख सकत हो राजीव राम ब्लॉग भाई एती आवत हे। उती मत जाओ यार, नीचे आगे यार, नीचे कोती मत जाओ। ये जा भाई हो, बिदा होही तब होला यार। तो जान में जोखिम डाल के संगवारी हो, ओती मत जाओ, काबर नीचे कोती गिर सकत हो आप। लेकिन ये तो जेमन जाबो कहत हे। तो देख सकत हो राजीव राम ब्लॉग खड़ा हवे पूरा टॉप में। मस्त दिखत हे। तो संगवारी हो, यहाँ आहू ना, आप मन ला देखे बर मिलही पूरा पथरा पथरा। जानी मानी ऐसे लगही कि यहाँ कोई पथरा फेंक दे हवय। जेन लवर ह अपन नाम ला, देख सकत हो आप मन ह, पथरा में लिख दिही ऐसे करके, दिल छाप करके। तो संगवारी हो, ओला ओकर प्यार ह मिल जही संगवारी हो, ऐसे मतलब कहना है आदमी मन के। और पता नहीं, और तो देख सकत हो संगवारी, एकर नाम लिख दिया है कोने। मोर नाम लिखा है, कौन? नहीं, कोई दूसरा होही, लेकिन देख सकत हो, हाँ, मोरे नाम के आदमी है, लड़की के नाम घलो हवय। तो लड़की के नाम घलो है? ये लगत हे दे, हवय, लेकिन नहीं दिखत हे, हल्का हल्का दिखत हे। ये भाई के वो एक झन राजू हमारे गाँव के। तुहर गाँव के? तो संगवारी, आप मन ला दिखाने वाला हूँ सांप बिल गुफा। हाँ जी, तुमन ला यहाँ आके कैसे लगत हे बताओ? बहुत अच्छा। बहुत अच्छा। कुछ बताहा? नहीं। तुमन बताओ जी, कुछ बताहा? नजारा। तो थोड़ा कस के गोठियाओ ना। यहाँ के नजारा बहुत अच्छा लगत हे। और कुछ बताहा यहाँ के बारे में कुछ? मैं पहली बार आत हूँ, पहली बार आत हो। ठीक, ठीक, पहली बार आ। फर्स्ट बार आ रहे हैं, जब स्कूल पढ़ा रहे हैं, हाँ। ये मन भारी कन सिक्का चटका रहे जाने। हाँ। ये मन ऐसे करके गेम खेला, ये मन। हाँ। अरे, ये मन अउ नीचे में देखा नहीं, वो माँ, अउ ना 10-12 रुपये सिक्का धरा हूँ, जेब में करके धान बेच के। हाँ, तेरे का तो गिर गई था। खलखल जतका देती घुसर गया। जतका बात ये हो गया खत्म। हाँ, तो देख सकत हो संगवारी हो, अपन किस्सा ल बतात हे, पीछे टाइम में बीते रही। हो गए ना, नहीं कर रही, ओकर किस्सा ल बतात, देख सकत हो हम। ओकर बाद तो नहीं आऊंगा। नहीं आओ सर। तो देख सकत हो, आज से मैंने सांप बिल देखे बर। तो देख सकत हो, अपन फाइनली आ चुके हैं सांप बिल। यहाँ एग्जिट द्वार है। एग्जिट द्वार है। एंट्री द्वार है। एंट्री द्वार नो है यार। अंदर में दब के का देख सकत हो आप मन, पूरा गुफा है, अंदर बिला है, कुछ ऐसे है। हाँ, एग्जिट द्वार है, मतलब बाहर निकले वाला है संगवारी हो। तो देख सकत हो संगवारी हो, ये हरे गुफा अंदर है, एंट्री द्वार है, देख सकत हो आप मन ह। तो संगवारी हो, यहाँ के रहस्य के बारे में मोला तो उतना जानकारी नहीं है। ये दूसरा साइड है, ऐसे ही कुछ, ये पूरा पथरा ही पथरा। और देख सकत हो आप, ये थी माची मन घलो। हेलो गाइस, चलो घर जाना। मोबाइल कहाँ है ये? वो देख सकत हो आप मन ह, कुछ ऐसे है लोकेशन। आती है, देख सकत हो आप मन ह, फोटो खिंचात हे। वो साइड में घलो देख सकत हो, जूम करके दिखात हे आप मन ला। देख सकत हो आप मन ह, फोटो खिंचात हे लड़के एक जने। तो यहाँ आके संगवारी हो मजा आगे मोला तो। हाँ, वो देख सकत हो कुछ ऐसे हे जगह, फोटो खिंचात हे, देख सकत हो आप मन। फोटो खिंचात हे। खिंचा गे। तो संगवारी हो, हमन ह जात हन, देख सकत हो आप मन मंदिर कोती। अभी कितना भीड़ लगे हे, आप मन ला देखात हन। तो देख सकत हो आप मन ह, वो साइड आदमी हे, एती आदमी हे, अउ ये साइड घलो हे, देख सकत हो आगे। एती आतेच हवे आदमी, एती देख सकत हो आप मन ह, इतने भीड़ हवे ये पथरा कोती। वो साइड दूसरा एरिया हे। तो देख सकत हो, एती ले आतेच हे आदमी दर्शन करे बर शंकर भोले के। तो संगवारी हो, हमन हर जात हन अभी घर, अउ मिलथन आप मन ला नेक्स्ट ब्लॉग वीडियो में। तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़, जय जोहार।